तो संगवारी हो, अब निकलबो, समय हे 11 बजे। अच्छा शिवा, कैसे लगत बेटा? तो अभी संगवारी हो, देखो चुकिया संगवारी हो, देखो। राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो। हमर नया ब्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत हे। हमर चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करो, वीडियो पसंद आई तो लाइक करो। संगवारी हो, मैं गाँव जात हूँ, मैं तैयार हो गई हूँ और दीदी मन बैठे खाए बर। देखो संगवारी हो, सब बैठे हैं। राम राम बोल, बोल ना दीदी। अब खा दे तो शादी में। शिवा भी तैयार हो गए संगवारी हो। ए दे, कहाँ जात हस बेटा? जाओ बेटा, खुशी से जाओ, खुशी से। ओ दीदी, ए दीदी, मला वीडियो में देख दो संगवारी हो, दीदी अभी बाद में से। छत्तीसगढ़। अमरसा हे, अमरसा। आम के रस। अमरसा पीबे बेटा, शिवाय पीबो, भात दे गिलास में। दे दे, थोड़ा सा दे दे। माँ पीबे रे। थोड़ा सा दे दे। कुछ बोलत नहीं है दीदी आज। दूसरे को बोलथे बोली। राम राम बोल। वाह, वाह। नाचत हे। मम, का चाहिए, मम? शिवाय एकदम थोड़ा सी। ए बेटा। ये तो आ गया। नोमी, यहू बिस्कुट धरे। बाबू दी। आए? काला? हाँ, तो कैसे नहीं लेगो तो? लेगा तो? नहीं लेगो का? छोड़ दो। बोला तो होता। एला छोड़ दो, का के सब बोला। जा, जा, मामा, मामा किधर? सल्लू मामा किधर बेटा? शिवाय? गाँव जा सकता है। ये झाँक के देख। कैसे है बाबा? तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। धूप बहुत ज़्यादा है, पतरिया जाता हूँ शादी है तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, अब निकलबो, समय है 11 बजने वाला है, 15 मिनट टाइम है। ओके संगवारी हो, शिवाय भी तैयार। और धूप ज़्यादा हो गए है, मुँह बांधता निकलबो। और शिवाय के चश्मा उश्मा लगाना है। और मुँह तैयार हो गए संगवारी हो, चार्जर तो नहीं लगे हवे। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, निकल के ना तरिया के लिए अब संगे संगवारी हो। यहाँ से है अभी 20 किलोमीटर बचे हैं, टोटल 22 किलोमीटर आए संगवारी हो। बने रहा संगवारी हो ब्लॉग में। आप बहुत लोग दवा दिखावा मन पिता में कुछ लेना है सामान, तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं अतरिया में। देखो आम, ये वाले आम के वीडियो ला आप देखे रहो संगवारी हो। अभी देख लो पूरा मउर आगे पक पक के गिरथे और झड़ गए हैं, झड़त हे रोज। और रात रुके हैं संगवारी हो। आज सुबह हो गया, रात समय नहीं मिलिस, कल 4 दिन रिहिस तो वीडियो नहीं बनाया था, तो आज सुबह टाइम के वीडियो है। कान याद सीसे सीसे का है, देखो यहू पूरा टूट गया है यार। सब तोड़त लइका मन ह, ये वाले मोदारी चढ़े रहते हैं। नरम हो गई। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। प्रतिमा ही उनमें शिवा भी उधर है। तो बने रहा संगवारी। अच्छा शिवा, कैसे लगत बेटा? तो अभी संगवारी हो दादी घर है। दादी देख आमा खात शिवाय मन ह। अच्छा लगत है शिवा? अच्छा लगत है? ये दादी संगवारी हो, ये साढ़ू भाई खावत दबा के आमा। आजा, ए दे माऊ, आजा। आजा, आजा, आजा बेटा। ए शिवा, आते आ रे। आजा। कहाँ है रे तोर पहिने कपड़ा, कहाँ है? नीचे कहाँ है? हाँ, जब पहिन क्या शिवा? इतना खात हस रे बाबा। ए शिवा। कैसे लगा शिवा? संगवारी हो, तरिया ले निकल गए हमन ह दुकान में। बेटा, देख तो बेटा, तू कपड़ तो तो सामान ले लिए संगवारी की चूड़ी उड़ी प्रतिमा आवत हो, कब जाबो। ए शिवा, शिवा, देख तो रे पापा। हाँ, ये हमर बोरी में आम है संगवारी हो, देख माड़े है। बाजार अंदर है संगवारी हो, हमन अभी छुईखदान, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बीच में सामान फल दुकान में बीच में फोन आहे घर के, शिवा ल देखो कैसे आइसक्रीम खात है। उपास के पूरा सामान वामान है संगवारी हो। अभी फोन में बात करत है। अभी अंदर भी नहीं संगवारी हो। आइसक्रीम वाले भैया पास से आइसक्रीम खाते हैं, तो बने रहो ब्लॉग में। समय है 6 बजने वाला है, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो अभी देखो चुकिया संगवारी हो, देखो मैं दूर में खड़े हूँ संगवारी हो अभी, और लेथे छुईखदान के निकलती संगवारी हो। खूब गर्मी है एकदम, है जबरदस्त गर्मी संगवारी हो। वट सावित्री के पूरा सामान लेथन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं खत्म करत हन, फिर मिलबो कल नए ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।